काम काम डाल यार, कमर दर्द चालू हो गया। ए साले चंदन सेठ घलो नहीं यार, गए काम से आथे, 200 रुपये रोजी देना है, दुनिया भर के काम कराना है। तो एक दिन होती काम खत्म हो यार। ए दारी सरपंच चुनाव में कोन ला जिताए के? अच्छा ले खवाई पियाई बिल जिताए के। सही में। सुन ना, ए दारी नहीं, हाँ। सब वाला पैसा लूटना है। हाँ। आखिरी दिन जे खवाई ताही ला वोट देना है। बात तो सही है। सुन ना, हाँ। ये कुल देखियो, तीन ठन बकरा बांधिस हे। चोट है। ओ। सही में? हाँ। लेकिन देख कर असन काय नो है ना। कैसे? पिछले चुनाव में नहीं, एक ठन बोकरा लान के बांध रहा लालच दिखाए ला। हाँ। और चुनाव ला हारिस त हम बोकरा ला नहीं, अपन लइका के छट्ठी। पसंद के धोखा न हुआ, हैं? लेकिन गांव के विकास भी तो जरूरी है। पहले हमरे तो विकास होवय। बात तो सही है। काय खाली बैठे बैठे गप मारत रहथव रे? कहीं काम धाम करना है नहीं? 200-200 रुपये रोजी हरे। करना है तो ढंग से काम करो, बतात हूँ, नहीं तो फिर तुम्हार छुट्टी। चुनाव प्रचार में 500 रुपये रोजी हरे। रुको भाई, ए, रुको यार। अरे 250 रुपये दूँ भाई, रुको, रुको। अरे 300 दूँ, अरे 350 दूँ भाई, रुको यार। अरे मोर काम है, फोन करी भाई। अरे यार, अति कम।